कहनी है का जी बोली कहनी है ये कि आज पाहुन आवत नहीं निकला सड़िया। अरे सारी बाद में कुल देखई ह का कोनी हमने के कहां सामने जाए के बाजी रहोगे ना सामने कोई नहीं के जाके त वैसे का मतलब पाहुन आवत नहीं कहनी हमी आ कि रोज मान ला कि एथुआ का बनत रहा हमनी के त मान ला कि घर में कैसनो खा लेबल जी पी लेबल जी हैं त कतरनिया चौरा बाटे ना मेहन का हां हां खूब भर भरा एथु क के ना हो के तनी जीरा फ्राई क के जीरा भूज के आए ना करे वाला हमारा और सटा दे। अरे सोटी सुगर चावल बना दे भरा भरा हम बना देबू ना हां ऐसा बने कि गिना जा थरिया में हां एकदम वैसे नहीं बनाए आ का लिया ही मार बुझाते नहीं खियौरी मुर्गा माना तनी हमनी के कोनो बात नहीं के ओहिल पहिला आवत न त मुर्गा लिया हां जी ये तना सोचब रहूगा पकौड़ी उकौड़ी के नाश्ता दे दिए चाय पानी आ पकौड़ी आ मुर्गा आ जाई का दिक्कत बा बकरा के मीटे मंगा दे आ देख ले रहा जान बुझा पहली बार आवत न बकरा के मीट तो होई कि खसी बन रहा है खसी तो ठीक है बा खसी बन जाई लेकिन हमरा ना बनावे में लागू हम ओकर मसालो ना बुझाला मसाला सारा तैयार कर दी हम बना दे ना हां तू कर दे कोनो दिक्कत का करम तो तब तू कर जा तब चाय पकौड़ी या तनी हलवा है तनी भुजिया बना दे जौन करा खातिर के भुजिया का हो जी पकौड़िया पे भुजिया देब चाहे पकौड़ी एक साथे हां हलवा भुजिया एक साथे हलवा के साथ भुजिया दे वही बार तो कोई किस्म के बनाए तो हम लिया तो तुम लोग बनाए में का ना वो तो हम बना दे लेकिन दिक्कत बा ना ना हमरा नहीं दिक्कत चलिए ठीक बाटे इज्जत ना कइल जाई बताबो आदमी का देखेला ये कुल न देखेला होई खइनिया होई पियनिया अपन ठीक बा तब हम जाते हैं तू लोग तैयारी कर जा ठीक बाटे देखिए चाउर में कड़ी से कड़ी कुल बढ़िया से बीन फटा जाते नहीं अबे बीन बीन के रख देनी मम्मी जी पियाजिया बे काट दी कि जब बेसनिया ले तबे काटब ना ना हम आवत हैं तो ठीक बाटे चलाई दादा जल्दी कहाँ भी तक ले पहुँचनी रौरा बताई रौरा आवत नहीं तो इतना हमार परिवार खुश बा हमार माई लगता कि खुशी के मारे ओकरा बुझाते नहीं कि का करे के बा घर में का नहीं के करे के और इज्जत पानी करे खातिर बताई घर में नाश्ता तो मिठाई तो का बनावत अड़ी जब भौजी अड़ी हाँ तो सुनी आई तो सब कोई के गोड़ छू के गोड़ लागले बरतिये के दिन निहन मत करम के हाथ जोड़ के बस प्रणाम कर ले रहे न दी नसीब वाला बानी न कैसन ससुरारी मिलल बा ससुरारी के लोग मिलल बा बड़ी भाग्य संजोग से मिलेला ऐसन परिवार हाँ जी हम कहाँ कहनी है ठीक बा रखो तो नहीं जल्दी आई कितना खुशी मिला तरुए आवत तैयार हो के बैठल बानी कि जल्दी आई तो हमारा के एक नज़र देखी मन तो ना करेला कि वहाँ के अपना नजरी से दूर करे लेकिन का करी अगर मर्दे के पीछे लागल रहम ना तो सब कोई कही कि देख ला पिया होते अंजुआ चेंज हो गई कोई के चिन्हते नहीं के मर्द के आगा लेकिन रहे के बा ना कैदा में इंतजार कर में जे बैठ के अपन ही आई पहली बार आवत नहीं ना कि मेहरारू के घर से तनी बहरी निकल के आ जाए के चाहिए बताब कुछ भेटाई तो का अंजू ए अंजू आब जी गोर लागत नहीं अरे खुश रह जा बैग वाले लो का रे रे अरे लगाई ना पहला बार आवत नहीं चला अब मिठाई उठाई ले ले भाई ना हाँ जौन बात तौन बटल ही बस साड़ी ले ले भाई सब का के बहुत अच्छा कइले बानी हाँ। ले ले बानी तो कोई ना न कही कि दमदा आइल हो तो कुछ ना लेके आइल खाली हाथे आ गेल बा अरे कोई कुछ का कही चल चलिए चलिए बाप रे बाप हमरो दामाद एबारा कहिए न कि हाँ तो पकवान पाकल बाटे एबारा कुछ कहा हो आ मान लगे पहली बार आवत न कतनो ना खर्चा हो जाओ का होके के बाटे खुशी में हमारा उ कुल बुझाता टे हां ये मम्मी त कहिया वाले के परीक्षा खातिर तैयार हो जाई तो फिर हम हजारों वाले परीक्षा में दामाद हो रही हई का दिक्कत बाटे परछे में का हमारा दिक्कत बाटे हां और कपड़ा में देखी मकरी नहीं चढ़ अजी मम्मी की ए तो कान चढ़ दे बेलु हो सकता है पाहुन आवत तो कुछ लेके आवत तो बोल सुनी ना होने के मिठाई उठाई पाहुन जी अगर नहीं लेके आई तो कुछ को हम मत खरीद के आ रखले रही होय देखो हाथ ना खर्चा करतनी हो आ मिठाई ना लेके आई तो कैसन लागी हम ना कहनी हां बाटे खाती खरीद ले अपन जते नकर जरूरी बनू हां यहाँ कहला के मतलब नो मिठाई पाहुन जी मिठाई गांव टोला में बाटे खाती ना लेके आइम तो अपना से किन ले अपन से खरीद के अब तो
त अपन इज्जत अपन ना बचावे के बाटे ई बात ए दीदी जी आज बुझा गई आदमी झूठ ना कहला दू का किस्म के कि चाय वाला डाइनो के दामाद प्यारा होला। कहनी कि 2 किस्म के चाय बना दही, एगो नींबू वाला निकरा, एगो दूध वाला बना दो जा। अपन काला छिपावे के चाहिए कि दिखावे के चाहिए। बना दी। नाम तो हम लोग के होई। का के बना काहे ला पकौड़ी हलवा जब बनते बाटे तो हलवा के साथे अथु वाला नींबू वाला दे दिए। 3 किस्म के बना दो चाहे ना होखे तो एगो प्योर दूध के, एगो पानी है दूध के, एगो खाली पानी को बना दो। वही लागी जाते खाली दूध के बना दे बा पानी के बना दे अलग अलग। जा देखो बना दो तो हने लोग ना बड़ाई होई कि हमार भाई सरहज बाड़ी जा किस्म किस्म के पका तनी बाहर चली झाड़ भी रौरा हां बुझा ताकि मेहर हरई कर कनी बासमती चाउर के भात बनी, ओकर बड़ बड़ भात होला। अब तू लोग देख ला जा। अब सोच ला जा कि अब खसी का मीट बनता तो ऊपर कौन भात ना निकल बासमती के निकल लागे तब सनु काजू कजुआ का नहीं होई घरा में डाल जाइनु पुलाव में पड़ी निक लागी। अब देख ला जा इहो कुल सिखावे ला कहेला बात हवे। पूछ लेनी मम्मी जी आजकल का त खुद पतो ही चल होशियार चढ़ा के बाड़ी सास से काहे तू करे के बाटे। अरे हम ओमा का सास ना होई कि होई ना होई तो हौ ना होई। हमार उ सब नहीं के हमार तो औरी खुशी बाटे कि हमार दामाद आवत न देखी हन खई हन पी हन खुश होखियन जाके अपन ए जाके बड़ाई करियन ससुरारी के बड़ाई जाके अपन माई तू से बड़ाई करियन तो अब ठीक है ना बाटे हो। देखी तो माई ए माई हाजी अरे आगे निका पाहू प्रणाम। अरे खुश रही भगवान राम जीव जंगल बनवले रह। अच्छा ई दुआरी पर खड़ा रही का? हां इंतजार करत रहली ह। चल अजी पाहू ना काहे तन लेट को दिहनी हम। अरे का करब अपन गाड़ी से ना न रहनी ह। रौरा देने टेम्पू वाला त ना लेट करतल सन बहुत। हम जो दरनी ह पचिया जाम आगे निका पाहुन जी वही से बोल जाई त का हो गइल बेटे दिहर लवई खाते के ना। जी राजभोगी चली गोड़ धोत है कुछ चल एक गोड़ धो ले चल के पानी उनी पियावा जाए तो कर जा। आई बैठी आके चिल्लाती कि माई ए माई केहू के अपन एथु भाई प्यारा लगबही करेला। चलो जाओ दे में दर्द हो गई ना। अरे हां मत पूछ। दी गोड़ा दबाती। अरे ना ठीक बा। बैठी मम्मी जी बैठी। लिही तो बैठी रहो बैठी। अरे हम बैठल बानी रउआ बैठी। अरे हमारा का बैठे के बड़ा रौरा बैठी ए पानी उनी पी धर त बुचिए धर आ काहे ला जाते रे माई? धर है रे दे दामाद बेटे ना हमन। दाल पी। कहाँ गइली है पानी लिया पी ह तारा के मम्मी जी देले। हां पी दी पी ना माई प्यार से दी पाहुन जी दी गोड़ धो दी राउर दी पाहुन जी बड़ी गोड़ तो चुनमुनिया बा पाहुन जी के। हां सबकर छोटे बा हमारा घर में। हां इहे के चुनमुनिए बानी त गोड़वा हाथ ना रहे। हां काहे ना आ इहे के परिवार में सब कुछ के जे भौजी तो हेनु पति हमु कनी ह। पूछी जी के हाथ जब तो हई है हां हई चली रौरा बड़ बानू अब खानदान बदली। हाथी पाहुन जी ए बुची जी ले जाई घरवा में लेके जाते। मम्मी जी के घर गेली है। काहे मम्मी जी के पूछतन तो का मेरा नु सामने बड़ी ना पूछनी ह। ठीक से रहू ना कोनो दिक्कत ना रहे त ना। तू तो दिन रात तोहरे से नु बात होता। काला जात फोन पर टपर बोली ना लजा तनी हम तारा से। हमरा से काहे के लजे सब अरे रौरे नामे ससुरारी आइल बानी ये से तनी छाव भाव धइले बानी कि हम लजा नी। हमरा से लजा के कहां जाई मैं कहां रह। हां तो तारा से लजा के हम कहां दीपान कोड़वा दब जी ना जी ठीक बा। अरे ए माने जो आई नहीं चाय लिया तनी तो चली तब चाय पानी ना चल। बैठ के लागे रुपति ई कुल ना बुझा लगा कुल बनल बटे उतना का होई आखिर पर खाइम तबे तो हो रही। चली आई लेके आवा आई कुछ कहो घरे ही इतना तावेला ना तो बहुत अच्छा लागेला। अब हमारे दामाद आइल बड़न का तना मोर मान साइन बाटे घर में। माई ए माई कहानी न कि वहां अरे पाहुन के कहा तनी वहां के जाए के तो को सोचत कर देना विदाई चली लगले। बड़ी बेलज भी अरे कौन बेटी महतारी से कही रे ससुरा जाए खातिर के अब दिन बारी धरई तब न जेबी रे के हेंगन चल जेबी। अब वहां के आइल बनी यही लगले सोचत नहीं कि चल जेते फिर आई न त ना जाइबी उ ना रहियन त
अरे माई उन्हीं के कहतनी कि ना चलो चलो तो का कहीं बोल। अरे अब दुगो घरा में बाड़ी से भौजाई न होई सर हंसे न लगी सर कि बिटुए के दिनो न धराई आ बिना दिनो त मान ले घर में बाड़ी से त कुल जान तरी सन आ कौन बेटी कही रे तू खाली भतरा बासले बाड़ी ना बग माई उहे के कहनी है तो कहनी कि तब रुकी माई से हम पूछतनी। ना चल रहे दे वहाँ के जाए दे दिन बारी धराई तब ना मान लो दाल भात के कवर ना हो ढंग से विदाई न करे के बाटे केहू ना भेज दे। 1-1.5 महीना से तो जे न बानी। अब चलो जा देखो समझ ला जा पूछ लो हनियो सब मान लो कि कहीं इहो कहीं से ना कि हमनी से ना कुछ राई बात लिहली जा हनियो से पूछ लो कह लो का करे के बाटे तो देखो तू कह ई सब बात हम कहीं बोल भौजाइन से ना कहबी माई में हक बा तब न तोरा से आके हम कहतनी। हमार तो अभी मन नहीं के भेजे के तो कह दे वहाँ से तो चल हम कहत ना बानी चल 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 कह के माई अभी भेजे के नाम नहीं खेले ठीक बा जा मान लो कि लड़की न हऊ आ अब हमारो भाई इज्जत बा न अब मान लो कि केहू ना भेज देई आ ले लू गरिए चल डुमरिए उहे हाल नहीं न करे के इज्जत पानी से ना भेजे के बाटे। चलो पूछत न बानी काहे हो जा गईनी। नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो सब कुछ साथ दे विदा अगले वीडियो में फिर से मिलेंगे बाय बाय।